तो संगवारी हो, ए डिजाइन ला ना हमन यूट्यूब में बहुत ज्यादा देखेन ना, तो हमरो ला बनाए के मन करिस हवय। संगवारी हो, हमन ना एक एक ड्रेस पहनथन, अनजान से पहनथन, लेकिन एकदम पूरा मैच होथे। हाँ भाई, रोज के हो जाथे। रोज के हो जाथे, मतलब कभी कभी गौर करथन हमन ना, लेकिन आज पहली बार आप मन ला बतात हन। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सबके स्वागत है आज के नवा वाला वीडियो में। कैसे पोगी? पोगी मुर्रा खाथे संगवारी हो, ओहू हा पोतत रिहिस ना, तेकर सेती हाथ में हो गया। तो संगवारी हो, ये ब्लॉग शुरू होथे लगभग 10 बज के। कामा कर घर ना गए। तो यहाँ पास चलत हमर भगवान मन ला पोछत हेवय। ये तो पूरा हे रच गे, रच रच गे ना धुआं मन के। हैं? तो ये मन ला पोछत हे। यहाँ हमर भगवान मन। तो संगवारी हो, हमर फुग्गी देखत कैसे फुग्गी? तो हमर घर में चलत हे पोताई, और पोताई में एक जगह मस्त, मतलब ना मस्त वाला कलर करबो हमन ह। शायद आप मन थंबनेल में देख ले हो ओला, थंबनेल का रखूं नहीं समझ में आथे, तो देख डले हो आप मन ह। तो हमर मैडम घोरत हे रंग। अउ ये दे, अभी लेके लाए हंव मैं तोता छाप, तोता ब्रांड दो ठन हे। का चूना डालत हे, है ना? इही मेर बांध दो। काला? बड़े छोटे हो गए। लकड़ी ला, लकड़ी, लकड़ी। ब्रश में बनावे त अपन हाथ में। ब्रश में बनही का? तो ये डिजाइन मैं बनाहूँ गा। अरे वाह, तो ये डिजाइन बनही संगवारी हो मोर से। तैं नहीं करे अम्मा? फीका लगा ला ना ब्रश ला। फीका तो डाल करवा देंगे। अच्छा, तो संगवारी हो, ये डिजाइन ला हमन देखे रहेन यूट्यूब मा, और संगवारी हो, वैसे तो हमन जानत हन हमर वीडियो में व्यू नहीं आवे, लेकिन हमन व्यू के सेती नहीं करत हन, मतलब ओमे थोड़ा ना अच्छा दिखी, एकर नाम से करत हन। ब्रश किधर गया? तो संगवारी हो, मोला मिल गे ब्रश, मैं आज पोताई करहूँ, बताओ। तो पोताई कर दिया जाए, बढ़िया संगवारी हो ब्रश। तो संगवारी हो, ये हरे हमर किचन, और ये किचन में हमन डिजाइन बनाबो। तो ये रस्सी वस्सी से ना एकदम सीधा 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 मस्त किचन डांड़ी, है ना, नवा लुक। तो हमर किचन एकदम मस्त वाला बनही। ये नीला कर दे। व्हाइट। ये दे, तो इसने तो चाहिए कि तुम पहने हो। ऐसे का? कम धर के। तो खीला हटा लेना, निकाल ले खीला ला। ऐसे, ऐसे। तो बने रहो संगवारी हो लास्ट तक की वीडियो में। काफी आप मन ला अच्छा ब्लॉग देखे मिलही आज। होली के तैयारी चलत ना, तेकर सेती। संगवारी हो, अभी हमर किचन के काम थोड़ा से बस होए दे, इतना सा बस, लेकिन अतके में बहुत अच्छा लगत हे। बने के बाद, सूखे के बाद अउ बेहतरीन दिखही। तो कमेंट करके बताओ कि आप मन ला कैसे लगत हे थोड़ा थोड़ा। तो संगवारी हो, हमर किचन लगभग देख सकत हो कैसे दिखत हे। तो पहले से शायद बहुत अच्छा लगत हे, हमन ला तो अच्छा लगत हे, आप मन ला कैसे लगत हे बताओ। और ब्रश में मैं करे हूँ और मैडम हा पोतनी में छुही में लिपिस हे, छुही हरे अउ नीला कलर। कौन मिला? मैं भुलाई जाता ना जगह। तो एक जगह बच गए मस्त। कैसे फुग्गी? हैं? ये दाई हो। तो संगवारी हो, हमर किचन के काम हो गए और हाथ मन थोड़ा नीला नीला भी हो गए। हाय। मैं हरव गा। तो थोड़ा मैं भी मदद करे संगवारी हो, हमर मोटी के तेकर नाम से। ऐती थोड़ा यह साफ सफाई करत हे, एम कलर रहिस ना नीला वाला। तो नहा धो लेथन संगवारी हो, फिर मिलथन आप मन से हमन ह। तो संगवारी हो, आगे हमन ह फिर से। संगवारी हो, हमन एक एक ड्रेस पहनथन, अनजान से पहनथन, लेकिन एकदम पूरा मैच होथे। हाँ भाई, रोज के हो जाथे। रोज के हो जाथे, मतलब कभी कभी गौर करथन हमन ना, लेकिन आज पहली बार आप मन ला बतात हन। तो आप मन ना जैसे देखो ना तो गौर करहा कि वाकई में अइसे होथे का। शुरू से होथे ना। हमन देखे ल गे रहेन तब से, है ना? तो संगवारी हो, हमन ला लगभग वो डिजाइन बनाए में ना के घंटा लगिस हे? 2 घंटा। 1.5 घंटा लगिस। 1.5 घंटा लगिस संगवारी हो, और ना 12 से 1:30 बजे, 1:30 के बजे, है ना? 2 बजे हमन नहाए हन। तो मतलब ये सब चीज व्यू पाए बर नो हे संगवारी हो, मेर ना अच्छा नहीं लगत रहिस, एकदम खाली खाली ना। तो होली में रंग भरे कोशिश करे हन एकदम मस्त वाला। आशा करथन आपू मन ला अच्छा लगिस होही। और संगवारी हो, हमारे घर बनाथे खाना वाना, तो आजकल ना अंगना में बनाथन मस्त, गर्मी के दिन आगे तेकर नाम से। मुनगा। आज मुनगा साग हे। वो आलू हे, मुनगा हे। अउ? का डालबो? हमर फुग्गी कहाँ चल देथे? हमन जब भी ब्लॉग शूट करथन ना, तो फुग्गी कहीं ना कहीं चल देथे। अरे, हमर भैंसा मन ह, हमर दबंग मन। कैसे मस्त खावत हवय, पैरा का भूसा खात, भूसा। हे कि नहीं है, तिवरा भूसा। हमारे तिवरा मन के भूसा खाथे। एला कहिथे ना, एला चंदवा कहिथे हमर पापा ह, अउ दबंग कहिथे। ओला दबंग, एला मंगलू, चंदवा भी बोलथे। अजीब से नाम हे ना, मंगलू। हमर भाई गे रिहिसे रहे खेत, चना खेत, चना लाए हे मस्त। तो अभी हमर चना मन अइसना हे संगवारी हो, खाए पिए के लिए गदेली से हे। होरा करके रखते तुम्हारे पास। तो संगवारी हो, कौन कौन होरा खाथव चना के, बता दो कमेंट करके। हमन पहुंचा देबो नी गा। कहाँ फुगिया माँ? आज बाल कटा हे सोमनाथ। बाल नहीं। चुंदी, चुंदी कटा। चुंदी कटा हे। ये पबजी वाला है क्या? मैं तो उसमें खाता हूँ, इसे नहीं पीता। मंगा मतलब। अजीब अजीब जगह में पहने से मस्त धागा वाला देखना एकदम। हम मन तर जब। तो संगवारी हो, ये वीडियो रही यहीं तक के। आशा करथन आप मन ला ब्लॉग अच्छा लगिस होही, तो लाइक कर दो। ये तक के नहीं, दो तीन तक के नहीं रहा है। तो ठीक है संगवारी हो, लाइक कर दो वीडियो ला और चैनल ला सब्सक्राइब कर दो और वीडियो देखे बर। ठीक है, गुड नाइट। ए, गुड नाइट तो नहीं होहे, बाय बाय, बाय बाय संगवारी हो, बाय बाय बोलना, बाय बाय बोलना। बाय। ऐसे ऐसे मारना है।